আশ্বিনের হাওয়ায় যেন একটা আলাদা গন্ধ মিশে থাকে। ধুনোর গন্ধ, নারকেল আশ্বিনের হাওয়ায় যেন একটা আলাদা গন্ধ মিশে থাকে। ধুনোর গন্ধ, নারকেল নাড়ুর মিষ্টি স্মৃতি, আর মায়ের আসার আনন্দ। গ্রাম বাংলার দুর্গাপুজো শুধু একটা উৎসব নয়, এ আমাদের প্রাণের ধারা, আমাদের সংস্কৃতির হৃদয়। সোনা ঝরা রোদ যখন সবুজ ধানের ক্ষেত ছুঁয়ে যায় আর কাশফুল দুলে ওঠে বাতাসে, তখন বাংলার প্রত্যন্ত গ্রামগুলোতে ছড়িয়ে পড়ে এক অদ্ভুত উত্তেজনা। কাঁচা রাস্তা, মাটির বাড়ি, উঠোনে চায়ের আড্ডা আর মণ্ডপে চলা প্রস্তুতি, সবকিছু যেন বলে ওঠে, ওই ওই দেখো মা আসছেন। এই গল্প গ্রাম বাংলার দুর্গাপুজোর। জাঁকজমক নয়, এ পুজোয় আছে মন, আছে মাটি, আছে মানুষের ভালোবাসা। আগমনীর মধুর সুরে শুরু, গঙ্গার মাটি দিয়ে গড়ে ওঠে মা দুর্গা। ছোট্ট ছোট্ট পায়ে দৌড়ে চলে শিশুদের উল্লাস। মায়েরা আঁকেন রঙিন আলপনা, মণ্ডপে পড়ে ঢাকের বোল। মা আসছেন এই বিশ্বাসে বাঁচে এক একটা গ্রাম। নতুন জামা, বাজারের ভিড়, ঢাক ধনুচির নাচ আর রাত ভরা চলা গান। তারপর আসে বিদায়ের দিন দশমী। সিঁদুর লেগে যায় গালে, চোখে জল, মুখে হাসি, আর হাজারো মনের প্রার্থনা, মা, মা গো, আবার এসো। বিসর্জনের সেই মুহূর্ত যেন ছেঁড়া মন আর পূর্ণ হৃদয়ের একসাথে ধরা পড়া ছবি। এ শুধু পুজো নয়, এ ভালোবাসা, এ স্মৃতি, এ আমাদের শিকড়। স্বাগত জানাই গ্রাম বাংলার দুর্গাপুজোয়। शरद की ठंडी हवाओं जब काश के फूल लहराते हैं, तब बंगाल के गांवों में एक अलग ही उत्साह जागता है। यह है ग्राम बंगाल की दुर्गा पूजा, जहां पक्की सड़कों के शोर नहीं, बल्कि मिट्टी की खुशबू, ढाक की थाप और दिलों की आस्था बसती है। आगमनी के साथ मां के आने की तैयारी शुरू होती है। मिट्टी से मां की मूर्ति बनती है, बच्चे छुट्टियों में मस्त होते हैं, घर आंगन सजते हैं अल्पनाओं से। फिर आता है वो पल, मां आ गई। नए कपड़े, हाट बाजार, ढोल की ताल पर गूंजे नृत्य और हर दिल में उमंग। अंत में आता है दशमी, सिंदूर खेला, मां को विदा और आंखों में नम। मगर मन कहता है मां फिर आना। यह पूजा नहीं, एक भावना है, परंपरा है, अपनापन है। स्वागत है आपका ग्राम बंगाल की दुर्गा पूजा में। जयं देहि मां बलं देहि मां रूपं देहि मां यशो देहि मां। আজ বাজে মনো মাঝে হইয়া গমনের গান, জগৎ জননী মাকে করে আহ্বান, জগৎ জননী মাকে করে আহ্বান। আজ বাজে মনো মাঝে হইয়া গমনের গান, জগৎ জননী মাকে করে আহ্বান, জগৎ জননী মাকে করে
सौंधी खुशबू अब तेरी माँ की सूरत ले रही है। कारीगर की उंगलियां जैसे हर स्पर्श में भक्ति भर रही हैं। माँ की आंखें बन रही हैं और ऐसा लगता है बस अभी बोल उठेंगी। गांव के बच्चे स्कूल बैग एक कोने में फेंक चुके हैं। छुट्टियों का इंतजार अब बस खत्म होने को है। हर दिन मंदिर के पास जाकर मूर्ति की एक झलक देखना उनका सबसे प्यारा खेल बन गया है। इधर घर के आंगन में औरतें पूरी लगन से जुटी हैं। किसी के हाथ में सूखी साड़ी, किसी के हाथ में पूजा की लिस्ट, किसी के चेहरे पर थकान नहीं, बस माँ के स्वागत की उमंग है। ये नजारे सिर्फ तैयारी के नहीं, ये उन अनकहे जज्बातों के हैं जो माँ दुर्गा के साथ ही हर साल गांव में फिर से लौट आते हैं। जोरदार तालियां तो बनती है छोटे छोटे बच्चों के लिए। रूपे
उनके साथ ही गांव के हर कोने में जैसे जीवन खिल उठा है। मंडप में भक्ति की महक है, आरती की थाप पर थिरकती है आत्मा, और बीच मंडप में जलते धुएं जी के धुएं के बीच झूमती है खुशियां। बच्चे गुब्बारे लिए इधर उधर दौड़ रहे हैं, कहीं झूले, कहीं मिट्टी के खिलौने, और हर चेहरे पर एक ही चमक, पूजो ऐसे। औरतें नई साड़ियों में सजकर आई हैं, हाथों में पूजा की थाली, और मेले के स्टॉल से उड़ती है जलजीरा, चाट और पकौड़ी की खुशबू, जैसे हर स्वाद माँ के प्रसाद का हिस्सा हो। ये सिर्फ पूजा नहीं, ये है माँ के घर लौट आने की खुशी, जिसमें पूरा गांव एक परिवार बन जाता है। সময় যতই অচেনা উৎসবের পরশ লাগুক প্রাণে, আলোয় আলোময় হয়ে উঠুক রূপলাবণ্য, এতটুকু আধার যেন না থাকে মনে। মায়ের আশীর্বাদে তো সবার অধিকার, তাই সময় যতই অচেনা হোক উৎসবের পরশ লাগবে প্রাণে। শিউলি ফুলের নলুক দেব দেব কাঁচের চুড়ি, শিউলি ফুলের নলুক দেব দেব কাঁচের চুড়ি, খোপায় আমি বেঁধে দেব হলুদ সোনা ঝুলি, নুপুর দেব ঝুমকো লতার কলকা পাড়ের শাড়ি, শালুক ফুলের মেঘগুলোকে হাওয়ার টানে গাড়ি, ও কাশফুলের ওই দুধ সাদা রং আকাশ বুঝি সাজে, অন্ধকারের রাত পেরিয়ে আলোর বাঁশি বাজে। माँ नहीं, हमारे घर की बेटी विदा हो रही है, जो साल में एक बार आती है, ढेर सारा प्यार, आशीर्वाद और उजास लेकर। मंडप में आरती चल रही है, ढाक की आवाज में अब उमंग नहीं, एक मीठा दर्द घुला है। मीठी नाच अभी भी हो रहा है, मगर आंखों में नमी है, दिल में भारीपन। औरतें
माँ को सिंदूर लगाकर विदा कर रही हैं, हंसते हुए, रोते हुए। कोई पांव छूता है, कोई झोली फैलाकर माँ से आशीर्वाद मांगता है। बच्चे दूर से माँ को निहारते हैं, जैसे कह रहे हों, थोड़ा और रह जाऊंगा। और माँ मुस्कुराकर मानो कह रही हो, फिर आऊंगी, जरूर आऊंगी। ॐ आयुर्देहि यशोदेहि भाग्यं भगवते देहि मे। आयुर्देहि यशोदेहि भाग्यं भगवते देहि मे। पुत्रं देहि धनं देहि सर्वं कामांश्च देहि मे। ॐ रुद्रचण्डे प्रचण्डे त्वं प्रचण्ड बलनाशिनी। रक्ष मां सर्वतो देवी विश्वेश्वरी नमस्तुते। ॐ दुर्गोत्तारिणी दुर्गे त्वं सर्वाशुभविनाशिनी। धर्मार्थ मोक्षदे देवी नित्यं मे वरदा भव। महिषासुरमदं मत्ते प्रणतस्मि प्रसीद मे। ॐ आयुर्देहि यशोदेहि भाग्यं भगवती देहि मे। पुत्रं देहि धनं देहि सर्वं कामांश्च देहि मे। ওরে ঢাক বাজা, ওরে শাঁখ বাজা, ওরে ঢাক বাজা, ওরে শাঁখ বাজা। খুশিতে নেচে ওঠে মন, এই সিঁদুর খেলা আনন্দ বেলা। থাকে যেন মনে আজি
ভরপুর বাংলা ঢোলে বাজে তাকদু মাদু নাচে গানে হবে এবার পুজোয় ধুম বাজে হৃদয়ে খুশির কলরব মনের দুঃখ মুছে যাবে সব শেষে বিজয়ার সিঁদুর খেলা কথা দে মা দিবি আমার আসছে বছর হবে আবার কথা দে মা দিবি আমার আসছে বছর হবে আবার কথা দে মা দিবি আমার আসছে বছর হবে আবার কথা দে মা দিবি আমার আসছে বছর হবে আবার কথা দে মা দিবি আমার আসছে বছর হবে আবার কথা দে মা দিবি আমার আসছে বছর হবে আবার মা এলেন, আশীর্বাদ দিয়ে গেলেন। আবার 1 বছরের অপেক্ষা। কিন্তু এ বিদায় নেই বিচ্ছেদ, আছে আশার আলো। আবার কাশফুল ফুটবে, আবার ঢাক বাজবে, আবার তুমি আসবে মা। আসছে বছর মা, আবার এসো, আরো আলো নিয়ে, আরো আনন্দ নিয়ে আমাদের ঘরে, আমাদের প্রাণে। जोरदार तालियां। Wow, what a devotional feeling. मुझे लगा this is not the stage.